यलया बुंगय् दच्छि तक च्वंगु द्वादशी तीर्थथलं क्वचाय्कूगु दु। मंगलबार मुख अष्टमी खुन्हु गुर्जुसं बुंगया ग्वसालय् थगुने मुख अष्टमी लिसें लय्‌लय्‌पत्तिकं च्वना वइच्वंगु द्वादशी तीर्थथलं क्वचाय्कूगु खः। मरुपिन्सं नमो बुद्धाय, नमो धर्माय, नमो संघाय धकाः उच्चारण यानाबिज्याहुँ। थलं मच्छिन्द्रबालय् क्वचाय्कूगु खःसा द्वादशी तीर्थथलंखे लय्‌लय्‌पत्तिकं छगू छगू तीर्थ काः वनेगु याःगु खः। चित्त यानाः न्यँ। शुद्धकुण्ड तुषारभासं सदृ। आः थ्व अष्टमी व्रतया चाहिँ लक्ष्य छु धाःसा झी चाहिँ गोकर्णंनिसें सुरु जुइ। 15 गू तीर्थ चाहिँ झी चाहिँ महिना महिना चाहिँ धलं दनाः महिना महिनाया चाहिँ झी नागराजाया चाहिँ हरेक इतिहास दु। उकिया झी किताबय् च्वयातःगु दु। छु छु नागया छु छु गन गन छु छु सुइत तरे जू। झी करुणामयया थ्व अष्टमी व्रत धलं दनाया उपलक्ष्य गय् पाप यानातःगु नं लय् तनावना, कुष्ठ रोग समेत तनावना, हरेक जगत संसारत जय जुइपति करुणामयया नमो बुद्धाय, नमो धर्माय, नमो संघाय धयु हे इत्यादि चाहिँ करुणा धयु चिज हे एकदम करुणाया खानि हे करुणामय जुल। करुणामय बिना चाहिँ झी थ्व लोकय् चाहिँ तःधंम्ह सुं हे देवता मरु। जिं धायेत्यनागु छु धाःसा करुणा धयु झी सकसिके नं दु। करुणा थें याःगु चिज चाहिँ छु धायेबलय् करुणामय धकाः झीत चाहिँ क्यना जक तःगु करुणा धयु झी सकसिके नं दु जुया। अष्टमी व्रत धलं दन्यु थें याःगु पुण्य प्राप्त जुइ मेगु धर्म चाहिँ झी मखना का। अथे जुया थ्व अष्टमी व्रत धलं दं प्रभावं धलं दंपिन्त, धलं दंकूपिं गुर्जुपिन्त, थुके कजि जुया जयमा जूपिन्त एकदम आपा आपालं जिगु चाहिँ धन्यवाद दु। झीसं थ्व याना वयाच्वनागु कि 40 वर्ष दत। 40 वर्ष दत। आः तक थुके मदुसे याना वयाच्वनागु। दच्छि मखुसां मुखअष्टमी छकः जूसां याये। मुखअष्टमी तःधंगु दिं, मुखअष्टमी तःधंगु दिं जुल। उबलय् छकःसां याये धकाः धया मस्तय्त सकसिनं ज्यू ज्यू बाइ धाल, सकसिनं दाइ ज्यू ज्यू धाल, याना सकसिनं सहयोग कयाः याना वयाच्वना। सकसिनं चिजु दु, जयमाद्यः नं सकसिनं चिजु जुया खः, थुलि ला वयाच्वं, झी उखुन्हु 140 जवान दु, थौं 220 जवान दु धाल। थ्व परम्परा म्हिगः बाइपिन्सं, ककपिन्सं स्यना वनातःगुपति अनुसारं याना वनाच्वनागु सिलसिला चाहिँ यक्व कठिन वल। अले कठिन वःगु टाइमय् थन, जिं थ्व गुरुसंघया नि पहिला छगू खँ कने। गुरुसंघय् चाहिँ म्हिगः चाहिँ गुर्जुपिं करिब करिब चाहिँ गुर्जु ज्या याये मखु धइगु स्थिति वःगु जा, गुर्जु दय्केमाः धइगु हिसाबं चाहिँ मजु गुर्जु लगायत, कपिन गुर्जु लगायत, शिवराज गुर्जु लगायत, असली गुर्जुपिन्सं चाहिँ, काय् छं जक याये फइ, छं या धाःगु कारणं यानाः चाहिँ, अले जि चाहिँ उके चाहिँ लगे जुयाच्वना। लगे जुयाच्वना गुर्जुपिन्त स्यनेमाःगु कारणं यानाः, गुर्जुपिन्सं सय्केगु कुतः मयाःबलय् चाहिँ स्यनेमाःगु कारणं यानाः जि चाहिँ मिडियाय् चाहिँ न्ह्यःने मवसे दक्व गुर्जुपिन्त न्ह्यःने तयाः जि चाहिँ पर्दा दुने जक च्वनाः ज्या यायेगु कुतः यानाः किजापिं, काय्‌चापिं दक्व थन चाहिँ सम्हालय् यानाः याना वनागु सिलसिला चाहिँ, अले चाहिँ जयमाता थ्व गुर्जुपिं धयां नं मजिल। जयमाता नं माल, जयमातायात नं चाहिँ म्हिगः छिमि बाइपिनिगु पालन थें पुजा यानाच्वनी, छिमिसं ध्यबा कमाय् याः, छिपिं जक हे चाहिँ जीकेगु जूसा जिमि चाहिँ पुजा चाहिँ वये मखु का धाःगु बखतय् चाहिँ जिमिसं थथे याये मखु, जिमिसं चाहिँ छुं नं ज्या यायेबलय् चाहिँ समाजयात नं हित जुइगु ज्या, जस्तै चाहिँ द्यःतय्गु, झीसं आः थुसा न्हापा, 8 वर्ष न्ह्यः चाहिँ झीसं चाहिँ अष्टबैताक धलं दंकाः चाहिँ झीसं चाहिँ थन देब्यय् वनेगु लँय्, मततय्गु व्यवस्था यानाबिया। ब्रह्मचार्य धरलपे धकाः शिष्यनं व्रतीजन पनिसें नं गुरु द्वादशी तीर्थ धलं क्वचाय्के न्ह्यः मच्छिन्द्र बहालय् बुंगद्यःयात कामारु कामाक्षं स्वनिगलय् हःपिं जुजु नरेन्द्रदेव, बन्धुदत्त आचार्य व ललित ज्यापुया मूर्ति नं प्रतिस्थापन याःगु खः।